राम राम, अर्चना सुहासनी शो में आपका स्वागत है। आड़ै आपने मिलेंगे हरियाणवी संस्कृति के इंद्रधनुषी रंग, किस्से, कहाणी, गीत और बातचीत अपनों के संग। भाई, सोचण लाग रहे हो कि आज किमी घणी सज धज के बैठी है। भाई, सजण धजण खातर कुछ नहीं कह दोगे, क्योंकि सजणा धजणा हर औरत का जन्मसिद्ध अधिकार है। वो चाहे पुराणी दादी ताई और की बात कर ल्यो, चाहे भई आजकल आली छोरी छापरी की बात कर ल्यो, सबने सजणा धजणा बहुत बढ़िया लागे है। और वो देखो, किस्से कहाणियां में सुण्या है ना, बोले राजा गया रंग महल में, राणी ने हार सिंगार तार राख्या था, बाल बखेर के ना धरती के में लोट रही थी, आसण पाटी लेकर पड़ी थी। यानी कि हार सिंगार तार दिया, इसका मतलब तो औरत जो है वो नाराज है। हम यो ही सुणते आए हाँ। इब दादी, नानी, ताई और की बात करां तो भाई इतना इतना नू सुणन में आया है, बोले 5 किलो चांदी, 10 तोला सोना, इतना तो मतलब लगभग हर किसी कने होया करता। तो अर या फिर नू सुण्या करते, बोले उसके ना, बोले एक छाज टूमां का था, मतलब टूम भी छाज में बताया करते, अनाज की तरियां। भाई इतनी इतनी टूम होया करती कि बेच कने कोई कितने किल्ले जमीन जो सुणा कि भाई सारी टूम धर दी थी कि मेरी, और जद ये इतने किल्ले लिए थे, कितनी कीमत होया करती टूम ठेकरियां की। पर मन्ने नू समझ में नहीं आवे कि हम गहणे उनने हम टूम ठेकरी क्यों कहा हाँ। अर जै आपने बेरा है ना, तो कमेंट में या बात मन्ने जरूर बताइयो कि टूम का गैल ठेकरी क्यों लगावे हैं, क्योंकि भाई टूम तो गहना है और आभूषण है, श्रृंगार है, और उसके साथ ठेकरी तो उसने कहा करें जो घड़े का जो टूटेड़ा हिस्सा हो, उसने ठेकरी बोल्या करें। तो टूम ठेकरी का मतलब के है, आप बताओ। पर हम आपने या बता द्यां कि म्हारी जो सीरीज है, वह है टूम ठेकरी। हाँ, और इस सीरीज में हम आपने जितने भी इब तक के आभूषण होया करते, म्हारी कोशिश रहेगी कि लगभग सारे आभूषण हम आपने दिखावांगे। तो हरियाणवी औरत के साज श्रृंगार करया करती और किसी उसकी टूम ठेकरी होया करती, और जो आजकल लगभग खत्म हो चुकी है, क्योंकि जो पुराणी थी वो जमीन जामीन खरीद ली, बेचण आए और वो गाळ दी और वो लगभग ना मिला, ना उसे ठप्पे रहे कि वो बण सके। बहुत कम उम्मीद है कि पुराणी टूम कड़ा आपने मिल जाए, लेकिन म्हारे शो में लगभग सारी दिखावांगे। तो आज जो आप देखण लाग रहे हो, यो श्रृंगार मेरा, यो मेरे दुपट्टे पर लाग रहा है, यो है घूंघट। और देखो, घूंघट, ओला, पल्ला, घूंघट और पर्दा, यो आपने सुना है कि भाई चुन्नी का, दुपट्टे का या जो भी ओढ़ना ओढ़ राख्या है उसका। लेकिन मैं जो घूंघट की बात करण लाग रही हूँ, वो है चांदी का, चांदी का घूंघट। हाँ, और निरे घुंघरू लाग रहे हैं, जै ओला करे ना और फिर ऊपर ना करे तो झणाझण बाजेगा। मतलब ज्यादातर टूम वैसे तो बाजण आली हैं जिनमें घुंघरू लाग रहे हैं, और किन किन टूमां में किसे किसे घुंघरू हैं वो भी आपने बतावांगे। पर आज बात करांगे ओला पल्ले की। क्या करें ना, बोले कोई कान कायदा ओला पल्ला करे, ओला और पल्ला दोनों मिल रहे हैं, तो हम भी घूंघट और पल्लू दोनों के बारे में बतावांगे आपने। घूंघट चांदी का और जो बाहरड़ी पजेब का डिजाइन होवे ना, लगभग उसा डिजाइन का, और वो दुपट्टे के और पहलड़ी देखो इतनी चातर होया करती, जो भी दुपट्टा ओढ़ना होया करता ना, उसी के सुई धागे गैल वे सीम लिया करती। तो वो जो घूंघट है, क्योंकि नू तो है नहीं कि भाई 20 चुंदड़ी हैं तो 20 घूंघट होगा, घूंघट तो एक ही गलेगा। तो घूंघट जो है अपने दुपट्टे के नू बांध लिया करती, और ज्यादातर तो नई नवेली है ना, वे झण झण करती चाल्या करती। पल्लू, पल्लू किसा हुआ है वो भी आपने दिखा द्यां। यो पल्लू, या जो ऊपर रस्सी बांध राखी है, इसकी गांठ लाग जाएगी पल्ला का। और यो जो आप देखो, कई बार इसकी तुलना देखी जा है तो जो मंदरा में छत्तर होवे ना, लगभग उसा उसा है। इसके भी निरे घुंघरू लाग रहे हैं, पर जो घुंघरू लाग रहे हैं वो भी नीचे छोटे छोटे पल्लू के छत्तर टाइप के से हैं, और उसके नीचे ये घुंघरू लाग रहे हैं। और इसके साथ साथ आप देखें कि जो इसका डिज़ाइन है वो इतना बारीकी से है, और अलग अलग तरीके का इस पर बारीक बारीक डिज़ाइन भी होया करता। और इसमें सुराख है बीच में, ताकि नीचे गांठ मार दी और या कोई भी लीर कातर नू बांध लिया करती और गांठ मार दिया करती, और फिर जो है काढ़ कने अर यो अपना पल्लू का बांध लिया करती। इब नू सोचते होगे भाई इतना बोझ, इतना भारी, यो तो कुछ भी कोनी, या तो इबी शुरुआत है। जो 5 किलो चांदी की बात करी थी ना, वे सारी की सारी टूम एक साथ पहरया करती। तो आप देख लो कितनी दमदार होया करती हरियाणा की महिलाएं। तो पल्लू और घूंघट का के मेल है, या बात मैं आपने बता द्यूं। घूंघट सासरा आले लेके आया करते। जद छोरी का ब्याह होया करता, तो बरातियां से पहले बूझ लिया करते, टूम ठेकरी जो लेके आए हैं भाई, उसमें जब घूंघट है तो पीर आला ने पल्लू देना बहुत जरूरी होया करता। और वो पल्लू इब ऐन टाइम पे तो गड़वावें कड़े, जब ऐन टाइम पे बेरा पाटे भाई बराती, क्यों पहले मोबाइल थोड़ी होया करते जो पहले पूछ लेते या व्हाट्सएप पे भेज दे हैं फोटो खींच खींच के, या टूम म्हारे घर का ने घाली है, थारे घर का ने के के बनवाई है। तो वो सिस्टम तो था नहीं। तो कदे वो कहते कागला उड़ के जाया करता तो संदेशा आया करता। और बरात की बात आई तो देखो, 5-5 दिन बरात डट्या करती, पाँच-पाँच रोटी होया करती, 2-2, 3-3 दिन बरात रुक्या करती। तो धीरे धीरे ये दिन जो है घटते गए, इब तो चट मंगनी पट ब्याह वाली बात है। तो इतना टाइम नहीं है किसी का ना, लेकिन पहले साधन कम थे, लेकिन मौज मस्ती और जीवन जीण का तरीका बहुत बढ़िया था, आनंद में रहा करते। आजकल की तरह आपा धापी अर भाग दौड़ नहीं थी। इब यो पल्लू जरूर घाल्या करते, पर ऐन टाइम पे सुनार थोड़ी घड़ के देगा। ऐन टाइम पे तो ये इस तरह सिस्टम तैयार नहीं हो सके। तो वे नू देख्या करते भाई कौन सी बहू का पल्लू है लेकन है, और फिर वो छोरी का घाल्या करते, अपनी नाक बचाया करते, यानी कि बराबरी का होया करता ओल्ला और पल्ला। तो घूंघट सासरा आला का और जो पल्लू है वो पीर आला का होया करता। और इसमें भी इतने ज़्यादा घुंघरू लाग रहे हैं, इसमें जो इसका जो वजन है वो कम से कम आध सेर है, यानी कि आध सेर चांदी का यो पल्लू है। और यो पल्लू बांध ले, धीरे धीरे जो इसका चलन कम क्यों हो गया, यह बात भी हम आपने बतावांगे। क्योंकि एक तो बहुत ज़्यादा है और बहुत ज़्यादा होने की वजह से तो जो पल्ला है उसने कदे तो वे कंधा पे गेरया करती या नाच्या गाया करती तो भी दिक्कत करया करता, या फिर वो राजसी अंदाज म्हारे होया करते। वो पल्ला यूं हाथ में लेकर, जिस तरह वो कोनी बा मुलायजा होशियार महाराज पधार रहे हैं, हम भी उससे घाट नहीं होया करते। वो पल्लू जो है वो हाथ पे यूं रहा करता और ये सामने झरण झरण बाज्या करता, या फिर वो अपने दामन के उसमें नेफा के साथ वो अटका लिया करती, उसमें जो गांठ बांध के ने उसमें अटका दिया करती। और भाई देखो, जिसकी टूम ठेकरी घणी होया करती, उस बहू का तो टोरा ही न्यारा होया करता। अब ये पनघट के ऊपर जद कट्ठी हो जाया करती ना, जद न्यारी न्यारी टूम ठेकरी दिखाया करती, भाई जै गेड़े और जै डिजाइन बदल बदल के वे जाया करती। तो म्हारी टूम ठेकरी आप देखते रहे और हमने बतावें इस टूम ठेकरी के बारे में आप कितना जाणो हो, और अगर ऐसी कोई टूम आपके ध्यान में है तो आप वो भी म्हारे धोरै उसके बारे में लिख के भेज सके हैं, वो भी हम आपने दिखावांगे। तो म्हारी टूम ठेकरी प्रोग्राम जो शुरू करया है वो लगातार सारे एपिसोड आप देखते रहे, ताकि आप हरियाणा की टूम ठेकरी के बारे में जानें और उस टाइम कैसे के रीति रिवाज होया करते। और क्योंकि इतने इतने गीत बने हैं टूमा के ऊपर, तो और ज़्यादातर गीत जो टूमा पे ही बने हैं, घड़ दे सुनार दगाबाज रे, पायल मेरी घड़ दे, पायल तो खैर इब थोड़े दिन पहले ही आई है। तो नेवरी, ताती पाती, कड़ी कड़ूले, सारे कुछ दिखावांगे आपने अर्चना सुहासनी शो में, तो आप बने रहें। लेकिन आपका एक फर्ज बना है, वो ही जो आप निभान लाग रहे हो, लाइक, कमेंट, शेयर, साथ में सब्सक्राइब जरूर करें। आप सबने राम राम।